ये बाई रे आधार में आपने राजपूत वंश सूं माली बणे ने 16 पीढ़ी हुई है और 825 वर्ष हुआ है। 825। न को आप वनमाली हो, न को आप फूलमाली हो, आप एक राजपूत छत्री माली हो और आप राजपूत माली बण्या हो। माली बण्या ने थाने 825 वर्ष हुआ है। और दूजी जात है, सुथार है, दर्जी है, कुंभार है, ए करीब करीब जात फरसा अवतार टोड़े बणी है, उन्हें हजारों बर हुआ है, आपों ने 825 वर्ष हुआ है, राजपूत माली बण्या ने। तो पहले टाइम में जाति नहीं थी, पहले टाइम में वंश था। और भारत रा परंपरा दो ही वंश है, एक तो सूर्य वंश है और दूजो चंद्र वंश है। और सूर्य वंश में राजा पृथु वो है, वो आपरे हाथ पृथ्वी ने दुई है। और पृथु रे सात बेटा हुआ, जो सात दीप बसाया, आपरो दीप है, ईरो नाम है जम्मू दीप। अवतार, सूरवीर और दातार, ए सब आपर ये भूमि माथे हुआ है। और ये कुल में राजा सागर हुआ है, थे सागर रे कुल रा हो। और सागर रे 60,000 पुत्र रहता, हमेशा नयो बेरो खोदे, आपरे माता पिता ने कुल्लो मंजन कराता। ओ राजा सागर अगले जन्म में कोई सराप है तो सियाल रो जन्म तो खोमे बैठे एक कन्या अपनाई, के बीजे जन्म में भगवान उन्हें राजा सागर रो जन्म दियो। और कह्यो है कि जड़ थोड़ा नैणा घणा, लागा शब्द का बाण, कि तू पी, तू पी करते दोनों प्राण दियो त्याग। बीजे जन्म में वो राजा सागर रो जन्म मिलियो है। और ये कुल में भागीरथ हुआ है, जो ब्रह्मलोक को मृत्यु लोक में गंगा लायो है। एक अंगूठा माथे भक्ति करे, गंगा री तीन धार हुई है, एक गई आकाश में, जो कदे भी थे देखो तावड़ो निकलेड़ो बरसात होती हुए, उए में हनोन करो चाहे गंगा जी में करो, बराबर है। और कोई भी आदमी नितनेमी है, सुबह सूर्य ने जल चढ़ावे, वो जल तीर बणे बणे राक्षसों रा लागे। शाम टाइम या सूर्य राक्षस रो युद्ध हुए। और वो बाप रो वरदान है कि सुबह थारे खत्म करे, शाम रे जीत आओ बा। तो शाम टाइम या सूर्य देखो लाल चट उड़ो है। और सूर्य रे और वे राक्षस रो युद्ध हुए। और आपां जो जल चढ़ावां, वो जल री तीर बणे और तीर बणे हुए राक्षस रे लागे। और ये कुल में नीति मर्यादा पुरुषोत्तम श्री भगवान रामचंद्र जी हुआ है। और ये वंश रो नाम है सूर्य वंश। और सूर्य वंश में जो रामचंद्र जी रो वंश चलियो है, वो जाति बणी है राठौड़। और रामचंद्र जी रो वंश है जोधपुर दरबार, है रामचंद्र जी रा पोता है। जैसलमेर दरबार है कृष्णा पोता है। जो रामचंद्र जी रो वंश चलियो है, वो जाति बणी है राठौड़। और राठौड़ वंश री निकास है अयोध्या, शाखा है मारधुनी, गिरोह है वसैठ, क्षेत्र है नारायण, परवर है अंग्रेज, गोत है गौतम, वरस है कलप, नदी है सरजू, कुंड है सूर्य, वेद है यजुर्वेद, शाखा है 13, चिन्ह है चील, गाय है कपिला, उपाधि है कमधज री, पदवी है भूरे राठौड़ री, किलो है भोमसेन, बाकर है चिंतामणि, ढोल है भंवर, झंडो है पिचरंगो, पूजा है नीम री, बार जी है रोड़िया जी, पुरोहित है सेवड़ जी, राव जी है बड़वा जी, जागतियो है भील और देदड़ो है मंगनियार, और शाखा है 13 और कुलदेवी है नागणेची माता। और रामचंद्र जी रे दो बेटा हुआ, लव और कुश। लव वसाई लाहौर और कुश वसाई कश्मीर। लव रो वंश है, उन्हें कहो गहलोत, आपां बाजां कूचरा गहलोत, राजपूत बाजे सिसोदिया गहलोत, आपां बाजां गांव लारे, वो बाजे डाडे लारे, और कुश रो परिवार है, उन्हें कहो कच्छावा। और चौथा हुआ इंद्रसेन, जो राजपूत बाजे ईंदा, और आपां बाजां मंडोरा पड़ियार। माळियों पड़ियार दो है। एक पड़ियार मंडोर माथे राज करतो, जदे कहे ईंदा थोड़ो बुगार कम दे कदे ना वीसरे, चूंडे ने चौरी चार दिन ही मंडोर दाईजे। जो मंडोरो पड़ियार है, वो ईंदो रो भाई है, ईंदो निकलियो है, वो राज करतो मंडोर माथे। थारा बूढ़िया राज करता पुंगल माथे, जो रामदेव जी री बेन सुगणा अपणाई थी पुंगल है पड़ियारों ने। अब मंडोरा पड़ियारा कह्या करे कि शिव में लालू जी आला, क्यूकर म्हे होम रिया। बाड़मेर में हजारी जी मादोणी रो घर, नानोणी पेड़ाजी भोपे रो घर, ए मंडूर हूं आयोड़ा पड़िया रे, थे लुद्रू हूं आयोड़ा, थे अगरवंशी हो, ओ सूर्यवंशी है। ए चार ही जाति, राठौड़, गहलोत, कच्छावा और मंडोरा पड़ियार, यां चारां रो काळो भेरू है, ए सूर्यवंशी बाजे। ए परिवार है ब्रह्मा जी रो मारीच रो वंश। मारीच छोड़ दो अत्रि, अत्रि रो वंश है, ओ बाजे चंद्रवंश। और चंद्रवंश रो राज तो दिल्ली माथे। वो टाइम दिल्ली ने कहता इंद्रप्रस्थ, बाद में नाम पड़्यो खांडवप्रस्थ, और पांडवों अठे नाम पड़्यो हस्तिनापुर, राजा दिल्ली माथे नाम पड़्यो नई दिल्ली। नई दिल्ली। और ये वंश में एक बड़ो राजा हुओ सतवादी चंद्रवंशियों में, ययाति नाम है तो ययाति रो सर निकाल भगवान एक शिकारी बणे बुढ़िया लारे दौड़्या। और बुढ़ियो दे राजा रे खोळे में, और वो शिकारी खुद पुगो, शिकारी कुण? भगवान ही जता। और वे कह्यो के शिकार म्हारो है और 3 दिनों म्हारा बच्चा भूखा है। जब राजा फरमायो कि शिकार रो करी की, के ये शिकार रो मोत चाहिए, तो ये मांस रे बराबर तो म्हारो मोत ले जा और शरणे आए री छतरी रो धर्म रक्षा करना। एक छड़े में राजा बुढ़ियो राख्यो, एक छेड़े में राजा आपरो मांस काटतो गयो, राखतो गयो, लेकिन वो छेड़ो ऊंचो कोनी आयो। एंड में राजा आपरो शीश काटण ढूको, उठे भगवान इंद्र हाथ पकड़्या के करे की है? तो के बापजी, म्हारो वचन है तो थारो, तो थारो बराबर मोत देणो। उठे राजा भगवान खुद अमी रे कूप हूं राजा रो शरीर कंचन कियो, सैंद रूप दर्शन दिया राजा ययाति ने। और ययाति रे दो बेटा हुआ, यदु और पुरु। यदु रो वंश है जकने को आपो भाटी, और पुरु रो वंश है जकने को आपो तंवर, और भाटी वंश ए नमो किलो बणायो जैसलमेर रो। और कह्यो है, मथुरा काशी प्रागबल कश्मीरी भटनेर, डिगम देरावर गढ़ गंजनी नमो जैसलमेर। और जैसलमेर रो राज तो सक्कर बक्खर रोहड़ी सांकोटी सियां ओडी राजा मूल री पेलोटी मियां। फिर सक्कर बक्खर तक रोहड़ी तक जैसलमेर रो राज तो। और ये में राजा विजयराज चूड़ालो भाटी देवी री तलवार और चूड़ो दियोड़ो तो पहलो लुद्रवे माथे वो आयो है। वो पहले लुद्रवे माथे परमार रो राज तो। राजा मंच, राजा दुसाल और राजा नंद। नंद रे बेटी के राजा मूमल सुमल। बाद में परमार को राज हुयो भाटिया। ए नमो किलो बणायो है भाटिया आपरे हाथों। 1212 में जैसलमेर री नींव पड़ी किले री, 13 में किलो बण्यो है। और कह्यो है कि मथुरा काशी प्रागबल कश्मीरी भटनेर, डिगम देरावर गढ़ गजनी नमो जैसलमेर। और ये वंश में भगवान कृष्ण दरबार बृजराज सिंह रे बीच में 153 पीढ़ी हुई है। और भाटी वंश रे कुलदेवी है सोंगिया जी माता। हंगो कियो जे होंगिया बाजी, नाम है आई नाथ। अत्री गोत है, पुष्करणो पुरोहित है, रतनू चारण है, आल राईको है, बड़वा राव है, पाल जाट है और डगो ढोली है भाटिया रो। और तंवर वंश रे कुलदेवी है चिलाई माता। भाटी वंश में अवतार लियो है कृष्ण और तंवर वंश में अवतार लियो है पांडुओं बाबे रामदेव जी। अब ध्यान राखो थारो, थे चार ही जाति अग्नि रे मोय निकली हो आबू में, जद थे बाजा अगन वंशे, कोकर बाजा के महाभारत रो युद्ध हुओ तो कौरवां और पांडवां रे बीच में। और वो युद्ध में टिटोली रा बचिया आया रा मैदान में, उठे कोई भगत री नजर पड़ी कि हे भगवान, लाखों करोड़ां हाथी घोड़ा, अब ये बच्चों री रक्षा तू करे। और वो टाइम कह रहे हाथी रे तीर लागो गढ़ रे, वो गढ़ दे टिटोले बचिया रा माथे। 18 दिन युद्ध चल्यो, 18 दिन टिटोले रा बचिया बैठा रह्या और 19वें दिन युद्ध समाप्त हुआ और वो टिटोले रा बचिया बाहर निकलिया। उठे हुए भगत भगवान ने ओळबो दियो कि कह्यो, तू ठाकर है, लेकिन ठगलो ठाकर है। के लाखों करोड़ों हाथी घोड़ों में ये कोकर बचाया थे। जद कह्यो है कि भारत में जग बाल बचावन दाहा दे, ये घंट बारा मेरी पुकार से कौन न माने, ठाकर ठीक ठीक नगारा, ठगलो ठाकर है, तू ठगलो ठाकर है। उठे बड़ा बड़ा जोधा सौंत को मानो, कहती ब्राह्मण यज्ञ तप करता, असुर लोग यज्ञ में विघ्न करता, बाधा करता, गौ री मिट्टी नोखता। जब ब्राह्मणों देख्यो कि हम आपरी रक्षा राजपूत बिना करे कुण? जगह का भीनमाल, उठे नाम तो श्रीमाल, और इतनी श्रीमाली ब्राह्मण रो राज तो, और ये तो श्रीमाली ब्राह्मण भेळा होए, धरती हूँ 12,000 फुट आबू ऊंचो है, आबू 12,000 फुट है गुरु शिखर। उठी जाए अग्नि में यज्ञ कियो। क्या किया? वो अग्नि में चार राजपूत को, चार छत्री को। छत्री। 12 साल यज्ञ चल्यो, 12 साल यज्ञ संपूर्ण हुआ, तो एक ऋषि आपरी माळा में बैठो थो, जकरी उम्र थी 60,000 वर्ष री। और नाम तो वशिष्ठ मुनि ब्राह्मण, और उरी पलक खुली, तो ब्राह्मण अग्नि में मंत्र पढ़े पड़्या, आहुति दे पड़्या, और वे ब्राह्मणां ने बुलाए पूछ्यो कि अग्नि यज्ञ? जब ब्राह्मण कहा, बाप जी, लड़नी मोरी ताकत कोनी। मैं कहती यज्ञ तप करां, असुर लोग मोरे यज्ञ में विघ्न करे, बाधा करे, गौ री मिट्टी नोखे। मैं ई अग्नि में चार राजपूत पैदा करनी चाहूँ, जो मोरी रक्षा करे, रुखाळी करे। जब महाराज का चार डाब लाओ, चार ही डाब रा हुए ऋषि मंत्र मनुष्य रा आकार रा पुतला बणाया और चारां ने अग्नि में प्रवेश किया वेद मंत्र और आहुति लागती रही। और देखते देखते यज्ञ संपूर्ण हुआ। संपूर्ण होते वो अग्नि में चार ज्योति निकली मनुष्य रे आकार री। चार ही ज्योति लारे पहला ही महाराज वो अग्नि में 12 मंत्र पढ़िया, जके निकलियो पड़ियार, पड़ियार हमो मोटो है। वे लारे 24 मंत्र पढ़िया, जके निकलियो चौवाड़, वे लारे 16 मंत्र पढ़िया, होळंगे, और 35 मंत्र पढ़िया, जके निकलियो पंवार। परमार। हाँ, परमार बाद में नों पड़्यो, पहले ये नों पंवार। पंवार। और लैण में खड़ा हुआ कि बाप जी हुक्म करो। तो के जाओ, गौ और ब्राह्मण की रक्षा करो। तो के बाप जी मारो गुरु के? उठे पांच ही ब्रह्म आहुति दी, वो निकलो है राजगुरु पुरोहित। ए राजगुरु पुरोहित थोरो भेळा पैदा हुआ अग्नि रे मांय। ए थोरो गुरु है, ई रक्षा करया, इज्जत करया, सम्मान करया। धरते ही 12 मंत्र पढ़िया, जके निकलो पड़ियार। वो लारे 24 मंत्र पढ़िया चौगान, लारे 16 मंत्र पढ़िया होळंगे, और 35 मंत्र पढ़िया जके निकलो परमार को, चाहे पंवार को, और पांचवो पैदा हुओ राजगुरु पुरोहित। और पंवार है दो डीकरा हुआ, 35 हाथ पंवारी है, लेकिन दो मोबी डीकरा, होडो और होंकलो। होडो दादा परी माड़ियात में है कोनी, और होंकलो आपां में है। और चौहान ने दो डीकरा हुआ, देवड़ो और टाक। ए सात ही जाति आबू रे मांय वशिष्ठ मुनि ब्राह्मण अग्नि में पैदा किया, जद थे बाजा अग्निवंशी। और एक चौंडा नाम परंपरा पड़ियारों री है। आदू देवी चौंडा पड़ियारों री है। होळंगियों री परंपरा खींवजे थी, पंवारों री सचियाई थी, पड़ियारों री चौंडा और चौहानों री आशापुरी है। अब शब्द है माली रो, तो माली शब्द आपो एक धर्म रे खातर लगायो। आओ वन मालियो, ए आपो ने उपाधि है। न को आपो वन मालियो, न को आपो फूल मालियो, आपो एक राजपूत छत्री मालियो। छत्री माली। क्या के बादशाह मोहम्मद गोरी या पृथ्वीराज री सेना ने बंदी बना दी और या जयचंद राठौड़ री सेना ने बंदी बनाए आपरे देश ले गयो गजनवी। और गजनवी में जके बाग में जेल थी, वे बाग रा बागवान था माहौर माली, आपां में ऊंचो को, आदू को, वो माहौर माली है। भगवान शिव रो उपाड़ो माली वही है। और बादशाह गादी माथे बैठते एक ही हुक्म दियो कि जो जयचंद और पृथ्वीराज री सेना है, यां सबां ने मुसलमान बनाओ और आपरो धर्म बढ़ाओ। वे टाइम जो पृथ्वीराज रा भाई बंधु वे समय में थोड़ा भेळा वो टाइम मुसलमान बण्या है, उनरी जाति है कायम खानी, और कायम खानी रे नाम रे आगे लागे कंवर और भंवर। उनरे घरे पर्दा है, चंवरी में फेरो खावे, बाकायदे धोती पोतिया पेरे। वो खास पृथ्वीराज रे वंश रा जो मुसलमान है, कंवर भंवर कोन लागे नी। और नागौर जिले में कायम खानियों रा गांव रा गांव है। डीडवाना में आज टाइम में 2000 घर है कायम खानियों रा। उनरी फौज में बटालियन लगे है कायम खानी। बाकी बच्या 184 राजपूत, 12 गोत्रा जो पृथ्वीराज री सेना में था। 12 गोत कई? होळंकी, पवार, पड़ियार, गेलोत, कछावा, देवड़ा, भाटी, टाक, तोमर, सांखला, राठौड़, चौहान। 184 जणा जाए माहौर माली रा पग पकड़्या और कह्यो कि बापजी, अगर हिंदू धर्म राखो तो ए टेम है, नहीं तो मारो धर्म हीण हुवे। उठे माहौर माली फरमायो कि अगर हिंदू धर्म राखणो है तो एक ही रस्तो है, थाने राजपूत माली बननो पड़ेला। और हूँ कही कि मारा गिनात भाई है, बीजो कोई रस्तो कोनी। उठे 184 जणा एक मुख बोल्या कि बापजी, मैं राजपूत माली बनने तैयार हूँ। अब माली कुण बण्या है? कि सिदरी जी सोलंकी, ईश्वर जी पवार, चंद जी पड़ियार, बोबो जी हागला, हेमराज जी गेलोत, जयसिंह जी टाक, जीवराज जी राठौड़, रामदेव जी मेड़ता रा तंवर, उत्तम जी भाटी, प्रथम जी चौहान, ए खास पृथ्वीराज रा मुखिया था। और यूं कह्यो कि बापजी, म्हे राजपूत माळी बणने तैयार हों, खाली खोंडो मेली, छाबड़ी झालणी है। और मावर माळी रात रात में भगवान शिव री मूर्ति आगे बादशाह रे फूलों री वरमाळा बणाई और पोशाक बणाई। और पोशाक पूरी हुई, उठे उठे भगवान शिव ने अर्ज की कि हे तीन त्रिलोकी रा नाथ, अगर थे माळी रे बेटे ने उपायो है, तो तू माळी रे बेटे री लाज राखे, तू रक्षा करे। और आय सुबह सभा में खड़ो हुओ और या बादशाह री नजर पड़ते उण में शिव री शक्ति थी। और बादशाह फरमायो कि बागोन जी, आपरे हाथ में हुकम, आपरे गादी रो दस्तूर है, और हूँ वनमाळी हूँ, आपरे फूलों री माळा लायो, आपरे वरमाळा लायो। और बादशाह मोय जाए, आपरे हीरा जवाहरात री पोशाक उतारे और बागोन जी री पोशाक पहरे, आय गादी माथे विराजमान हुआ। और विराजमान होते बादशाह फरमायो कि बागोन जी, ये हाथ हूँ थां वरमाळा पहराई हो, तो ये हाथ हूँ राज तिलक आपरे हाथ हूँ करो। तो राजा महाराजा ने राज तिलक केकू केसर रो कोनी होवे, उणां ने खून रो होया करे। और जोधपुर दरबार ने पहलो ही राज तिलक कियो तो हेमराज जी गहलोत, जो अशोक जी रो डाडो होतो, आज वो 16वीं पीढ़ी में। और कह्यो है कि हेम रतन प्रधान सु त्रिकोण तोड़ हिंदोळ कियो, गढ़ पलटियो गहलोत राव चूंडे रे तिलक कियो। पहलो ही जोधपुर दरबार ने राज तिलक अपरम हाथ हुओ है। और सिंह री पदवी दरबार रे हाथ हूँ मिली है। और होने रो कड़ो और हाथ में और केसरिया ही साफो, ए दरबार खुद कह्यो थे म्हारा भाई हो, पारस री पहचान कोई करो, पारस पारस ही निकलियो है। हिंदुस्तान में माळी रे बेटे रे सिंह शब्द एक जोधपुर में ही लागे है। और दरबार री खुद री उपाधि दियोड़ी है। एड़ी टेम आई थी जोधपुर में, जब दरबार औरंगजेब बादशाह किले ने घेरियो, उठे हेमराज जी रो बेटो दरबार गयो, बादशाह कह्यो, दरबार रो कंवर लाओ, म्हारे आगे मारो, नीचो है। उठे हेमराज जी रो पोतो दरबार रे बच्चा रा कपड़ा पहरा दियो, ए लो सा। जदे तो बादशाह देखियो कि ईरो बेटो तो आंख्यों में आंसू आया, लेकिन वो आंख में आंसू कोनी आयो नी। है तो बादशाह बाले में भींजियो है। और जोधपुर में एड़ा एड़ा दरबार लिया पर आदमी काम आया और दरबार री पूरी मेहरबानी आपां माथे। और वे माहौर माळी राज तिलक कियो, बैर घाव लागो और बादशाह खुशी में आया के बाप, तो के बापजी एक वचन है कि हूँ थोने पूछणी चाहूँ कि थे हरेक जाति ने मुसलमान बणाओ या खाली राजपूत ने? जद बादशाह फरमायो कि बागोन जी, ए बात पूछण रो कारण, तो कारण तो कमियां है, जो मारवाड़ पट्टियों 184 जणा ने थे बंदी बणाए लाया हो, वो हुक्म राजपूत कोनी है, वो माळी है, म्हारा गिनात भाई है, और म्हारे बैठोड़े आप उणरो धर्म हीन करो, परिवर्तन करो। जब बादशाह फरमायो के पृथ्वीराज री सेना में माळी कैसूं आया? हुकम, पृथ्वीराज री सेना में माळी है। क्यों? के पृथ्वीराज छोटा मोटा 52 लड़ाई लड़े थे। ए पृथ्वीराज रे बे थण कोनी था री। ए बे थण पाबूजी राठौड़ रे कोनी था। अर बे थण जगदेव परमार रे कोनी था नी। और पृथ्वीराज कने 52 हाथियों रो बळ तो और दुर्योधन रो अवतार तो। और पृथ्वीराज रो डाडो तो राजा भीषण, जके री 20 करोड़ धरा धरती में रही भी, अजमेर रो किलो बणायो तारागढ़। वे मरते टाइम पृथ्वीराज वचन कियो कि म्हारो प्राण को निकले, अपने वचन दे। तो के वचन, आज हूँ 6 महीने तारागढ़ रे किले में हूँ धोळो सुअर बणे आईला, धोळो चिट्टो वेला, शिकार करे थारा हाथ हूँ। जके रे 100 सळाक और 100 बोटी बणाए, जके हळाक खादी वो बण जा सावत, जके बोटी खादी वो बण जा सूरवीर, और जुबान खुड़ाए चंद राव ने, ए राव जी एंड में थारे भेळा मरेला। बाकायदे पृथ्वीराज पूरो शिकार आपरे हाथों कियो, 100 सळाक बणाई, 100 बोटी बणाई, और पृथ्वीराज कने खुद कने 52 हाथियों रो बळ तो, लेकिन अतरो शक्ति आळो होय, पृथ्वीराज री बुद्धि हीण हुई, जो रावण री बुद्धि हीण हुई, जो सीता में हाथ घात्यो। और पृथ्वीराज रो हगो मासियाई भाई कन्नौज रो राजा जयचंद राठौड़, जके री पुत्री थी शोभता, वो कालका रो अवतार थी। और पृथ्वीराज रो विलास करण आई थी। और पृथ्वीराज 52 राजा रे बिचे हरण करे निकल्यो है। उठे पृथ्वीराज एक सावंत रो शीश काढ़े छोड़तो और वो शीश पृथ्वीराज रे हाथ में रहतो, वो सावंत लारे हजारों ने निपटातो। वो टाइम सेवकता पाणी री मांग करते, पाणी पा। तो एक हाथ में बादलो, एक हाथ में सांवतरो सेठ। जो सेवकता कहे, तू कहे नी, हूँ राजपूत छत्री रो गौरव। तो बापजी प्रेम एक एड़ी चीज है कि प्रेम रे कारण सबरी भीलण रामचंद्र जी जोड़ा बूर खादा। प्रेम रे कारण सेन भगत रे कारण आप नाई बण गयो। नाई बण गयो। और प्रेम रे कारण महाभारत रे युद्ध में भगवान खुद रथ हांक्यो और अर्जुन लारे बैठो तो जदे कह्यो है कि प्रेम के बल कृष्ण राख्यो, भूल गयो ठकुराई। सबसे ऊंची प्रेम सगाई, हरि से लागा रहो मेरा भाई, तेरी बिगड़ी बात बन जाई। अब प्रेम में आए पृथ्वीराज, वा शीश नमतो, वा साउथ काम आतो, और दिल्ली रे और कन्नौज रे बीच में हजारां जोधां ने पृथ्वीराज आपरा हाथों मराया और दिल्ली पूगो को और हुकम। वे टाइम सेना में जरूरत पड़ी है बापजी, अठे कठे नौजवान भर्ती किया है, राजपूत कोनी, माळी है। जब बादशाह फरमावे माळी है, तो सभा में पेश करो, यांरी बंदी काट दो। और सभा में पेश किया, हाथां में हथकड़ा, पगां में बेड़े, और बादशाह री सेना रे चश्मो मिलते बादशाह री सेना भड़की। के बापजी, कुण के माळी है? ए माळी कोनी, प्योर राजपूत क्षत्रिय है। क्यों? तो म्हां पृथ्वीराज माथे 16 बार अटैक कियो। अरे 16 बार ही रणभूमि में ही लड़ता नजर आवे है। और रणभूमि में लड़नो कोई बामण कोनी है, कौन कोनी है, राजपूत रो काम है। और यांरी तलाशी लेता, अगर राजपूत है तो यांरे शरीर माथे घाव है, और माळी रो बेटो हो तो घाव कोनी हुवे। क्यों? कि बाड़ी में खोड़े बाल तेरे कोई तलवार कोनी ठोके मोरों में। वो टाइम 184 री तलाशी ली, तो लड़े तो कोरे लागे, चूल्हो कने बैठा रे, कोन थोड़ी लागे। केरे भाला रा घाव, केरे कटारा घाव लागा था। और बादशाह रे बहम आयो कि वाकई में राजपूत है, माळी कोनी है। कई दिन आडा पड़्या, बादशाह आपरे मौलवी ने बुलाए, अलग कमरे में बैठे वार्तालाप की और पूछ्यो, मौलवी साहब, हिंदू जात री सबों मोटी कमजोरी? के खमा, हिंदू जात री सबों मोटी कमजोरी एक है कि हिंदू जात सबों प्रेम राखेला, भाई तरीके रहे है, लेकिन भोजन वो आपरे तन भाई रे अलावा बीजे भेळा नी बैठे। और मुसलमान बिस्मिल्लाह करता था और भेळा बैठता था। जगह में बापजी, ए माहोर माळी एक ब्राह्मण है, जनोई धारण है और चौको दे भोजन करे, और ए राजपूत है, योरो खान पान अलग, योरो खान पान अलग, भेळा कोनी बैठे नी। आज सुबह सभा लागी, अमल गळ्यो, हथाई जुड़ी, और बादशाह बैठते फरमायो कि भागवान जी, थे कोनी म्हारा तन भाई है, अगर आपरा तन भाई है, एक थाल में 184 जणा थे भेळो भोणो कर दो, हूँ यांरी बंदी काट दो। उठे माहोर माळी हिचकायो। क्यों हिचकायो? कि हूँ एक ब्राह्मण, शुद्ध भोजन करण आलो, ए राजपूत क्षत्रिय, म्हारी समाज मने की ओळबो दे, की रंग समाज दे, लेकिन वो पाछो विचार कियो कि म्हारी समाज ज्यादा जोर करे है, तो मने न्यात बार करे, यूं तो समाज करो बीटो बावर कोनी है, हूँ यो भेळो शामिल हो जाई, लेकिन म्हारे एक रे लारे 184 जणों रो धर्म बचे। माळी रो।